नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव, पावर स्टार पवन सिंह और प्रदीप पांडे चिंटू के बारे में। 3 गो धमाकेदार खबर बा और तीनों ही धमाका बिहान होके वाला बा। जी हाँ, सबसे पहले हमने बात करम हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर फिल्म बाप जी बिहान फिल्म जी टीवी चैनल पर चले वाला बड़ी। पहली बार टेलीविज़न पर पिछला महीने ही सिनेमा हॉल में धमाल मचौले बड़ी और आज यानी कि 14 तारीख के आप लोगन के बीच में बता रहे बनी कि 15 तारीख के वो फिल्म आप लोगन के फिल्म जी टीवी चैनल पर 12 बजे देखे के मिली। जे भाई लोग मोबाइल पर देखेला चाहता रहे उनका खातिर अलग से वो वीडियो बना देले बनी, लिंक डिस्क्रिप्शन में बा, जाए लिंक पर ओके करी और जान ली कि मोबाइल में आप लोग कैसे देख सकता नहीं वो फिल्म के जो ना के नाम बा बाप जी। अब दूसरा खबर बा पावर स्टार पवन सिंह के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार कवर सॉन्ग आ रहा बा जो कि बा हिंदी गाना लुट गए से। जी हाँ, लुट गए आप लोग सुन ले हम, लुट गए प्यार में इमरान हाशमी जी ई गाना में एक्ट कैले बाड़े। उहे गाना के भोजपुरी वर्जन अब पावर स्टार पवन सिंह जी गा रहे बड़े, जौन गाना बिहान ही रिलीज हुई टी सीरीज कंपनी द्वारा। और ई जौन गाना के टाइमिंग बा वो अभी ना बतावल गया बा, लेकिन ई बा कि 15 अक्टूबर के रिलीज हुई, यानी कि बिहान 10वीं के दिन ही ई गाना रिलीज हुई। अब रहा तीसरा खबर, तो तीसरा खबर बा भोजपुरी के स्टाइलिश स्टार प्रदीप आर पांडे चिंटू के बारे में, जिनका साथे आम्रपाली दुबे, अक्षरा सिंह और सहर आपसा के एगो बहुत ही शानदार फिल्म बनल बा जोना के नाम बा विवाह 2। जी हाँ, ये फिल्म के ऑफिशियल ट्रेलर बिहान सुबह आप लोगन के देखे के मिल जाई एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। सभी के पोस्टर आप लोग साइड में देख ही सकतानी कि जो टाइमिंग लिखल बा, जो डेट लिखल बा, पोस्टर बहुत ही शानदार बा। और खबर 3 गो रहे, तीनों इंपॉर्टेंट रहे, तो सोचनी अलग अलग का बनाई, एक ही गो में बना देता नहीं। भोजपुरी इंडस्ट्री बड़ी एकता जरूरी बा, विवाद ना होके के चाहिए। तो अगर आप लोगन के खबर पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी, चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन दबा के सारा नोटिफिकेशन ऑन कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।